प्रयाग क्वीन। चाची, एक ठो सवाल हे। मोला मुंबई पहुंचे में 90 मिनट लगथे। रो, एक ठो सवाल हे। एक ठो हवाई जहाज, हाँ, हे, प्लेन मतलब, ओला वाह, तो लोडिंग जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी, अभी मैं चाय बनात हूँ, ये करा। तो अभी मोर मन में, आप मन ला तो पता है मैं कतका होशियार हूँ, तो अभी मोर मन में एक ठो सवाल आहे। तो सवाल देखथन, घर में सब कोई पूछथन सवाल ला, देखथन कि मोर घर के मन ह कतना इंटेलिजेंट है, सबके इंटेलिजेंसी चेक करथन। तो चलो, आप मन ला सब, मतलब, सबसे एक सवाल करथन और सबके जवाब का आथे तेला, कौन सही जवाब देथे तेला देखथन। चलो, चाय बनत हे, मैं लाल चाय पीत हों। तो चलो, सबसे पहले शुरुआत माँ से करथन। चलो ठीक है। एक प्लेन है, हवाई जहाज, हाँ, ओला मुंबई जाए में 90 मिनट लगथे, ठीक है, और वापिस आए में 1.5 घंटा लगथे। मुंबई जाए में 90 मिनट और वापिस आए में 1.5 घंटा लगथे, तैसे काबर? मम्मी बता ले, साक्षी ल नहीं पता रहिस, लेकिन आंसर कैसे ले था? हाँ, चल बता, कैसे होइसे? 1 घंटा के 60 मिनट होथे, अउ आधा घंटा के 30 मिनट, 30 अउ 60 लगे में 90 मिनट हो गए होही। हाँ, साक्षी ल नहीं पता रहिस, अंधी अंधी। नहीं पता रहिस। हाँ, मिनट लग जाता है, 1 घंटा के 60, ऐसे कि रुक जा, रुक जा के। हाँ, तो नहीं, नहीं, नहीं। क्वेश्चन करे, सब भी जान डरे हो। ऐसे का? अरे हाँ, आजकल मोर संग रहथे ना, तो थोड़ा सा होशियार हो गए है। भाभी, ते दिन भर अतना पढ़थस, तो तोर लिए एक सवाल है, चल बताबे हैं। एक हवाई जहाज है, हाँ, प्लेन, तो ओला मुंबई जाए में 90 मिनट लगथे, ठीक है, मुंबई जाए में 90 मिनट लगथे और वापिस आए में 1.5 घंटा लगथे, तैसे काबर? अच्छा, वापस आने में 1.5 घंटे लगथे। बीच में रुकत होही, चाय नाश्ता करत होही और देर लगथे। बीच में रुकत होही, चाय नाश्ता करत होही। साथ होही। जुजबी, 90 मिनट, 1.5 घंटा एके होथे। 90 मिनट और 1.5 घंटा में क्या फर्क है? अच्छा, हाँ, सेम होथे। ठीक है, ठीक है। अब क्या आर्ट्स ले रहे इसका स्कूल में? हाँ। एकरे सेती ना रे। क्लास में हस? नौवीं। तो चल, तोर से एक सवाल पूछत हाँ। एक प्लेन है ना, हवाई जहाज, ओला मुंबई पहुँचे में 90 मिनट लगथे, हाँ, पहुँचे में, और वापिस आए में 1.5 घंटा लगथे, तैसे काबर? पहुँचे में 90 मिनट और वापिस आए में 1.5 घंटा। तो जाए टाइम पैसेंजर कम रहत होही, आए टाइम ज्यादा हो तो जात। पैसेंजर से का लेना देना? वाह, तो लोडिंग ज्यादा। वाह, तो लोडिंग ज्यादा। सही है कि नहीं, तेला सोच के रख, सवाल ला मैं आगे बताहूँ, ठीक है? 1 घंटा में कितना मिनट होथे? 1 घंटा में कितना मिनट होथे? हाँ, 60 मिनट। और 1.5 घंटा में कितना मिनट होथे? 30 मिनट ज्यादा हो गया। तो कैसे है बोले कि मतलब नौवीं में फेल होबे? ठीक से पढ़ाई कर। भैया सही जवाब दिस सवाल के, मम्मी सही जवाब दिस, साक्षी भी सही दिस, और बिट्टू लाडो हा चूक गे, भाभी चूक गे। अब चाची से पूछथन, चलो। चाची, एक ठो सवाल है कि ए देखें, हेलीकॉप्टर है, प्लेन है, हवाई जहाज, ओला मुंबई पहुंचे में 90 मिनट लगथे। लगथे। पहले सुन तो। मुंबई पहुंचे में 90 मिनट लगथे हैं, और वापिस आए में 1.5 घंटा लगथे, तैसे काबर होथे? दोनों तो एके हरे। कैसे है? 90 मिनट, 60, 60 हाँ, मिनट। बता तो, 30 मिनट के आधा घंटा, 60 मिनट के 1 घंटा हो गए, और 30 मिनट और जोड़ दे, है ना? ठीक, ठीक, होशियार हस। के मन कतका इंटेलिजेंट है, देखत हो। अब चलो, मोर एक दोस्त के पास फोन लगाथन अउ ओला पूछथन, ये सवाल ला सही जवाब देथे कि नहीं, तेला देखथन, ठीक है। मोर घर के मन तो लगभग सब कोई सही जवाब दिस हे, अब एला पूछथन, सही जवाब देथे कि नहीं तेला। हाँ, ते नहीं देहस। फोन नहीं उठाते। हेलो, का करत हस? हाँ, एक सवाल है तोर से। एक प्लेन है, हवाई जहाज, ओला मुंबई पहुँचे में 90 मिनट लगथे और वापिस आए में 1.5 घंटा लगथे, तो ऐसे काबर? हाँ। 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 30 मिनट मतलब आधा घंटा, तो वो भी 1.5 घंटा, मतलब एक कान और दिल पकड़, चाहे दिल पकड़, ठीक है? ठीक है। तो हम तोर साथ तोर इंटेलिजेंसी चेक करत रहेन, तो देखत रहेन कि कौन कौन सही जवाब देथे कि नहीं, तो ते पास हो गेस। आपको मिलता है बम्पर ऑफर, 1 लाख रुपए। ठीक है, त अब तोर मिलही, तोर वीडियो ह यूट्यूब में आही, ठीक है, ले चल। हाँ, टाटा। चल अब। हाँ। त मोर सवाल के लगभग सब सवाल के जवाब दिस हे, सिर्फ भाभी अउ चाची, भाभी अउ लाडो बस नहीं दे पाइस हे। तो आप मन भी अपन घर में ये सवाल करके देखू, कौन कौन जवाब देथे ला बताहू मोला, ठीक है। त मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।